तो देखा संगवारी बेंदरा ला कैसे बैठे हे, अच्छा से नहीं दिखत हे, बैठ के इधर खात हे। जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम और छोटे ला प्यार। तो अभी 8:30 हो गए ना, 8:30 हो गए सुबह के, और मैं नहा धो डले हूँ, है ना। पानी नहीं गिरे तिस त नहाए हो, लेकिन अभी पानी पूरा स्टार्ट हो गए। धूप करे रहिसे त अम्मा दू ठो कंबल ला भिगो डरे हे मैं, है ना। अब मशीन में सुखो दे से झंझा गे हो पूरा, थोड़ा सा धूप देखाए बर लगतिस, लेकिन पानी गिरत हे भाई। और एती बर नाश्ता पानी की तैयारी करत हूँ मैं, आटा सान डले हूँ। और उहर मामा ओती आलू उबाले चढ़ात हे, लेकिन भाग गए हो, अब मम्मा चढ़ाही हो ना। तो चलो एती ये दे आटा सना के, अउ आज बनाबो पूड़ी। अउ जो उपास में खाथे नहीं आलू, जीरा अउ हरा मिर्ची, धनिया पत्ती, सेंधा नमक वाले, बिना प्याज के, तइसने आलू कहे हेवय, है ना। तो चलो फिर बनाथन जल्दी से। आप मन से मिलथन, मैं तो सान डले हव, सान के ले चपक लेथव, सब झन जगह तो चपक उपक लेथन ना, फिर ओकर बाद कढ़ैया चढ़ाबो। तो वाली एती बर सब रोटी ला बेल डले, बेले हव हल्का हल्का आटा करके, और तेल दे चपके वाले भी दे से, लेकिन चपकत रहे ना, तो चपके वाले थोड़ा गंदा रहिस, तो काला काला हो जाथे। तो सब ला एती बर मैं हा एमे बैठे बैठे बेल ले हव, अब जात एती बर चढ़ाहूँ। अम्मा पेपर पढ़त हे, तो चलो फिर पूड़ी सेकथन। तो मामा ही कहाँ फिर, तो हाँ, आलू छीलही। आलू उबला के रखाए हवे, छीलही आके मैं एती बर। पूड़ी तैयार करहूँ। ये देख, एती बर तेल डाल दी हूँ, गरम होही और रखे बर निकाल। तो एती बर रखे बर भी ले लिया हूँ पैना ला, पेपर बिछा दिया हूँ, तेल गरम होथे। एती ले आया पूड़ी मन ला छाने बर, कर छूट सबके व्यवस्था। तो अभी गैस नहीं है, हवा निकलत हे धीरे धीरे। संगवारी हो, एती बर पूड़ी हवे बन के होगे तैयार हे, अउ एती बर आलू बनत हेवय। बस जीरा अउ नमक अउ हरा मिर्ची बस डाले हन। अइसने आलू खाना दे तुहर मामा ला। हाँ जी। दबा के खाही। एक्स्ट्रा तेल ला निकाल दिए हन, अउ फिर वही कढ़ैया में ना पूड़ी छाने हे, वही कढ़ैया में चढ़ा दिए हन। संगवारी हो, एती बर स्टार्ट हे आलू पूड़ी। तो संगवारी हो, हमन के नाश्ता पानी हो गया, अउ तुहर मामा चल दिस अपन ड्यूटी म, है ना। अउ एती बर देख सकत हो, धूप कर दिए, फिर पूरा पानी गिरिस रद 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 रद, अउ फिर धूप कर दिए हवय। चल, कंबल सुखा जाही, अइसे धोआ हे तेन ह। तो नाश्ता पानी तो हो गया, अब खाना पीना के बाद में फिर तैयारी करबो, है ना। चलो, फिर बाद में मिलथन। तो आज 21 तारीख बेटी बेटा हो और दिन है एतवार, तो आज गुरु पूर्णिमा। तो अपन अपन गुरु के प्रति का का अपन ले दे ह भेंट करे बर, गुरु के सम्मान करे बर, तेन ला बताहा तुहू मन। हम तो कुछु नहीं लेहन भाई, हमर गुरु ह तो भगवान घर चल दे हे। अउ एक काने फुंकाए वाले गुरु ल गुरु नहीं कहें। अउ एक एक से गुरु हे, अब कतेक झन के नाम ल बताओ, तुमन पढ़े लिखे हव, शिक्षा देहे वाले माता पिता। माता पिता हे गुरु, सबसे बड़े गुरु तो दाई ददा मन हरे। दूसरा पहली शिक्षा तो वही मन देथे। स्कूल म, दूसरा म फिर गुरुजी मन हरे। त कल, आज तो इतवार हे त बंद हे, कल खुलही स्कूल ह, त गुरुजी मन कल जाही। त अपन कल गुरु पूर्णिमा कल मनाहा, त गुरु अउ शिष्य के बीच म का का वार्तालाप होही, तेन मन ल बताहा। त एक समय म एक गुरु शिष्य दुनों झन रहिन हे, त ओला ज्ञान देवय, ओला धनुर्विद्या, दुनियादारी, सब नाना प्रकार के चीज सिखावय। त एक दिन सत्संग होवत रहे, त गुरु जी ह प्रवचन देत रहे, सब सुने बर बैठे, त गुरु जी ह अपन फटे पुराना कपड़ा पहिने रहे, अउ सब झन ल कथा वा सुनात रहे। त ओकर शिष्य आके बैठिस, त देखिस अपन गुरु ल, अरे फटे पुराना पहिने हे मोर गुरु ह, अइसे कहिके ओकर बर मस्त सुंदर ढंग के दुकान ले कपड़ा खरीद के लइस, मखमली कपड़ा। अंदर म साधारण नॉर्मल कपड़ा रहे, ऊपर म मखमल के कपड़ा रहे। अब बिहान दिन अपन गुरु ल जाके भेंट करिस, पाँव परिस अउ कपड़ा ल देइस ओला, आज एला आप मन पहिनिहा, पहिन के सत्संग म जाहा गुरुदेव, अइसे कहिके। त ठीक हे, अइसे कहिस ओला। अब बिहान फेर सुबह होइस, नहा धो के स्नान ध्यान करके पूजा पाठ करिस अउ शाम के फेर गइस गुरु ह प्रवचन दे बर। त ओह उल्टा पहिने रहे कपड़ा ला, जेन मखमल वाले ऊपर म कपड़ा रहे, तेला तरी पार पलटा के पहिने रहे। अब ओकर शिष्य ह फेर आइस, फेर देखिस, "अरे, मैं तो गुरुजी ल कतका सुंदर महंगा कपड़ा दे हूँ, मखमली कपड़ा, अउ उल्टा करके पहिने।" तो ओतका बेर तो नहीं बोलिस। जब उनकर सभा, उनकर कथा समाप्त होइस, अपन अपन घर जाए के बेरा होइस ना, त थोरकन रुका गुरुजी, थोरकन, अइसे कहत हे, त रुकिस, "का बात हे बेटा?" अइसे कहत हे। "त मैं कतका शौक से मोर गुरु पहिने के आप मन बर मैं कपड़ा लाए हूँ मखमल के, तेला कइसे तुमन उल्टा पहिने हो भाई?" अइसे कहिके। त गुरु ह फेर ओला बताइस कि बेटा, कपड़ा मखमल के रहे के खादी के रहे, कपड़ा कपड़ा होथे, तन ढाँके से मतलब हे, दुनिया ला दिखाए से मतलब नहीं हे। त दुनिया के दिखाए के नाव लेके अच्छा कपड़ा पहिरी मोर गुरु ह कहिके मखमल के कपड़ा लाएस, त ये दिखाए बर हे बेटा संसार ला। तन ढाँके के कपड़ा ह दूसर रथे अउ दिखावा कपड़ा ह दूसर रथे। अइसे कहिके गुरु ह ओला बताइस, त ओकर शिक्षा दे रहे तेन शिष्य के दिमाग के बत्ती ह जल गे बेटी बेटा हो। त कोनो मेर नान थोड़ा बहुत ज्ञान मिलथे ना, ओला अच्छा गांठ बांध के धरे करा, अम्मा का का बात ला बताथे, अइसे कहिके। अउ एक समय म अपन मामी ला शायद बोले रहे कि डब्बा बहुत गंदा हे कहिके, त ऊपर के गंदा ला झन देखे करा बेटा, बेटी हो। ऊपर का हे, घर हमर सब होती बर ह टूटे फूटे हे, कई पइत दिखा दे हन तुमन ला। त का हे, टीपा वाले तेल उठाए रहेन, त अउ कई ठन डब्बा हे, जेन कई झन मांगथे त दे देथन, एहू उही डहर परे रहिस हे। त एला मैं ह देख के मैं उठा के ले आए रहेंव, एहा सनावत होती बर सब काड़ी कचरा गिरत हे परवा के। त का हे, टीपा म तेल लाए रथे ना, के बड़े गेलन म लाए रथे, त सब्जी डाल जे करे के बेरा ओह जादा हो जाथे। ए छोटे डब्बा म थोड़ा से अपन काम चलाऊ डाल ला, अउ सब्जी म अपन देख के या कर ला, ओह जादा हो जाथे। त ओइसना एला झन देखे करा, अपन मन ह साफ हे, त सब ह साफ हे। एकर अंदर ह तो साफ रहिस हे। ये देखा, मैं तेल ढारे हंव धो मांज के, अंदर ह साफ हे, ओमा तेल डराए हे, अउ ऊपर के तुम काड़ी कचरा जमे रहिस हे, तेल देखे हंव, वो घले ला उठा के ला रहे हंव, उसने रख दे रहे हंव। त राम राज आही कहिके कथा, त कोनो मनखे के कहे ले राम राज ह नइ आवय। अपन सब एकता बनाए रखव, बढ़िया हिल मिल के रखव, एक दूसर के बुराई या मत करव, तब राम राज ह वापस आही। अब आज के किस्सा कहानी ह अतके तक हे। तो संगवारी हो, गुरु पूर्णिमा के आप मन ला बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं, है ना। अउ वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा, अपन मया दुलार अइसने बनाए रखिहा। तो अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।